गौर कलिया देवता सब है। हम व्यास मुन्ना सिंह तूफान जगदम्बा स्टूडियो के माध्यम से आई एगो बड़ी सुंदर प्रसंग सुना रहल बनी। नारद जी के जन्म, नारद जी के जन्म कैसे भइल, यह प्रसंग आज हमरो सबके सुना रहल बनी। अरे सुनावतान जी एक सुंदर कहानी, सुनावतान जी एक सुंदर कहानी। सुनावतान जी एक सुंदर कहानी, सुनावतान जी एक सुंदर कहानी, सुनावतान जी एक सुंदर कहानी, सुनावतान जी एक सुंदर कहानी। सुनावतान जी एगो सुंदर कहानी। एक समय की बात पुरानी, सुनिए धरी कर ध्यान। पार्वती शारदा लक्ष्मी पहुंची दुर्वासा ऋषि स्थान। जो जैसे गई वहां पर सबका मुनि ने सत्कार किया। जो जिस लायक थी वहां मुनि ने उचित स्थान दिया। दुर्वासा ऋषि तीनों जानी के अइला के कारण पूछले कि रउरा सब बताई कि कौना कारण से आज हमारा आश्रम में आइल बनी सब है। बोली पार्वती हे मुनिवर, पृथ्वी पर कोई जग करवाता है, क्या कारण उस जग के अंदर सिर्फ मर्द ही हिस्सा पाता है। पार्वती कहली कि सरकार हमनियों को ही देवता के औरत ही जाओ ना, देवता लोग के सगरी जग में स्थान मिलेला, पूजा पाठ में स्थान मिलेला, लेकिन हमनी के कतही ना मिलेला। आखिर एकर कारण का बा। माता पार्वती कहली कि हमनियों का आरक्षण चाहिए, काहे कि इस दुनिया में हमनी के कतही पूजा ना होला। बोली पार्वती हे मुनिवर, करा दो जग एक भारी, जुटा दो लोक परलोक के नारी, मानो कहना हमारी। पार्वती जी कहली कि सरकार ऐसा एगो जग के रचना करी जवना जग में खाली औरत लो जाए मर्द लो ना जाए। दुर्वासा ऋषि कहनी कि ठीक बा, रउरा सब के बात के हम समर्थन करतनी। जैसा रउरा लेकिन चाहतनी वैसा हम करब। एगो बड़ी सुंदर जग के रचना करतनी, जवना जग में खाली औरत लो आई, वो जग में केहू मर्द ना जाई। अगर केहू मर्द भूला भटक के अपन भेष बदल के वहां चली आई तो मर्द के औरत के शरीर हो जाई और औरत गर्भवती हो जाई। आर कोइले करार मुनि, अरे मानी कर बतिया भेजवाई दी हले।
लिखी चारू ओर पतिया भेजवाई दिहले। ओ लिखी चारू ओर पतिया भेजवाई दिहले। कोइले करार मुनि मानी कर बतिया भेजवाई दिहले। लिखी चारू ओर पतिया भेजवाई दिहले। केहू मरद न जई है बनी के अवरतिया हो क्रिया वाधरा दिहले। केहू मरद न जाई बने अवरतिया क्रिया वाधरा दिहले। धरा दहले कि कोनो मर्द आके वो सभा में नारी के भेष बदल के आ जाई तो साचहू के नारी हो जाई। जग निश्चित हो गई। जहिया जग के समय रहे सारा देवता लोग औरत लोग अपना अपना घरे नहाता धोवाता श्रृंगार पटार करता। कैलाश पर्वत पर माता पार्वती भी नहातरी धोवातरी अपन श्रृंगार शौक श्रृंगार जितना रहे सब कुछ करतारी। तले भोला बाबा के नजर पड़ल। भोला बाबा जब देखनी तो कहनी कि पार्वती का बात बाकी तू आज बड़ी सजल बाड़ू सौरल बाड़ू। अरे बताव गोरिया कवन ओरिया के जालू। बताव गोरिया कवन ओरिया के जालू। बताव गोरिया बताव गोरिया कौन ओरिया के जालू। बताव गोरिया कौन ओरिया के जालू। अरे बताव गोरिया कौन ओरिया के जालू। जय हो जय हो। ए पार्वती ऐसा न बनवलू भेष देखी के मोहले से। ऐसा न बनवलू भेष देखी के मोहले से। आर लीला पर कोइले बाड़ू। लीला पर कोइले बाड़ू तू रोरिया कवन ओरिया के जालू। बताव गोरिया कवन बाबा। बताव गोरिया कौन ओरिया के जालू। बताव गोरिया कौन ओरिया के जालू। माता पार्वती कहली कि हे सरकार आज नारी लोग के सभा लागल बा और वही सभा में सब देवता लोग कवरत जा रहल बा। भोला बाबा कहनी कि हमरो के लिया चलो। माता पार्वती कहली कि ना सरकार वहाँ मर्द लोग के गैल मनहाई बा खाली वहाँ औरत लो जाई। भोला बाबा जीत करतनी कि ना तू हमरा के लिया के चलो। लेकिन माता पार्वती समझावतारी सोनी स्वामी हमारो बचनवा
सुनी स्वामी हमरो बचनवा तो कहनवा के मानिनुएरा। सुनी स्वामी हमरो बचनवा कहनवा के मानिनुएरा। आर जाली खाली हवा जनानवा, जाली खाली हवा जनानवा का हनवा के मानिनुएरा। माता पार्वती कितनो समझाओ तरी लेकिन भोला बाबा माने पर तैयार नहीं खन। कहतर कि जहाँ जइबू तहाँ हो जाए, जहाँ जइबू तहाँ हो जाए। अरे हो महू तोहरा हो साथ, जहाँ जइबू तहाँ हो जाए। माता पार्वती कहली कि जाएब तो बड़ी गजन सोहे। माता पार्वती कहली कि हमार ना बात माने तो रौरा फेर में पड़ जाए। सुनी के भोला के रे बोली, अरे बोल तारी मधुरी रे बोली। सुनी के भोला के रे बोली, अरे बोल तारी मधुरी रे बोली। एक आओ हमरे सजना, एक आओ हमरे सजना, सभवा में मोर दो ना जाल लेरा। एकिया हो सजना, एकिया हो सजना, सभवा में मोर दो ना जाल लेरा। भोला बाबा कहनी कि पार्वती तू मनहाई मत करो। तू कौन औरत हो? हर औरत अपना पति के बात माने ले। हम तहरा से कहतनी तो तू हमरा बात के इनकार कर देता रू। ये औरत के मतलब ना हो। अपना के तू सती कहेलू। सती के मतलब यह होला जे अपना पति के सेवा टहल करे, हर बात के माने। लेकिन हमरा तो बुझाता कि तारा लगे सती के ढोंग बा, ऐसे हमरा के तू जाए नहीं खुद दे। अरे अपना पति के बात न माने। भोला बाबा कहनी कि सुनो, अपना पति के बात न माने, अरे औरत के सम्मान न हो। अपना पति के बात न माने, अरे औरत के सम्मान न हो। तो सास ससुर के कहना न माने, अरे सास ससुर के कहना न माने तो ई बिगड़ल खानदान के हो। अरे सास ससुर के कहना न माने ई बिगड़ल खानदान के हो। अपना पति के बात न माने, अपना पति के बात न माने, औरत के सम्मान न हो। अरे सास ससुर के कहना न माने, अरे सास ससुर के कहना न माने ई बिगड़ल खानदान के हो। अरे सास ससुर के कहना न माने ई बिगड़ल खानदान के हो।
अरे बीच के सिंदूर पति के होला और या मांगैया के हो। एक घड़ी का औरत लोग दू तरीका से सिंदूर करता, एगो बीचे मांग फाड़ का, एगो साइड में झुलफी के नीचे। कवि जी के रचना भइल बीच के सिंदूर पति के होला और या मांगैया के हो। बीच के सिंदूर पति के होला और या मांगैया के हो। अरे गावना के पहिले खेले बलकवा, गावना के पहिले खेले बलकवा, ऊ लइका बसवार के हो। अरे गावना के पहिले खेले बलकवा, ऊ लइका बसवार के हो। भोला बाबा कहनी कि तू हमरा के ले चलो, हम ऐसा रूप में चले जे ना हमरा के केहू जानी, ना केहू पहचानी, और ना हमरा के केहू देखी। माता पार्वती कहली कि ठीक बा, जरूर ना मानो चली, लेकिन हमार दोष मत दे। देखिए भोला बाबा का करता रे, भावरा रूपवा हो धइला बाड़े पार्वती जी के जुड़ावा में समइले। भावरा के खूब सुंदर रूप बना के अब माता पार्वती जी के जुड़ा में जाके भोला बाबा समा गईले। भावरा के अरे रूपवा हो धइला बाड़े माता पार्वती जी के जुड़ावा में समइले। ये किया हो रामा, ये किया हो रामा। मोहन बाबू अरे भोला बाबा चलले स्वर्ग लोकन। ये किया हो रामा, ये किया हो रामा। भोला बाबा चलले स्वर्ग लोकन। भोला बाबा भावना के रूप बना के माता पार्वती जी के जूड़ा में जाकर बैठ गईले। अब माता पार्वती अपना जूड़ा के कस के बांध देली। कुछ दूर गईलो, जब जूड़ा के गर्मी भोला बाबा से बर्दाश्त ना भइल, अभी का छप नहीं धइले बा। जूड़ावा में बैठी बाबा बोला तारे बतिया ये पार्वती जी। बैठी बाबा बोला तारे बतिया ये पार्वती जी। बुझाता होई दूर गतिया ये पार्वती जी। बुझाता होई दूर गतिया ये पार्वती जी। भोला बाबा कहनी कि पार्वती तारा जूड़ा के गर्मी अब हमरा से बर्दाश्त नहीं हो, जल्दी अपन जूड़ा खोलो। माता पार्वती अपन जूड़ा खोले बड़ी। भोला बाबा बहरी निकल के आइल बड़े। अब बहरिया को हफर हफर हाफत रहे। माता पार्वती कहली कि सरकार अबो से हमार बात मानिए, लौट जाई। भोला बाबा कहत रहे कि ना, जब हम जातारा कह दिल बनी जग में जाए के तो जइबे करे। अब यह भोला बाबा एगो खूब सुंदर नारी के रूप बना को जग में चले के तैयारी करत रहे। अरे भोला बाबा बन गईल नारी, देखो न चलले जग एगो भारी। भोला बाबा बन गईल नारी, देखो न चलले जग एगो भारी।
हमारी न मानो पुराणों से पूछो। हमारी न मानो पुराणों से पूछो। पुराणों से पूछो, पुराणों से पूछो। संगे बाड़ी उनकर सुंदर नारी देखो न चलले जग एगो भारी। देख चल जग एगो भारी संगे बाड़ी सुंदर उनकर नारी। माता पार्वती के संगे भोला बाबा नारी के खूब सुंदर रूप बना के उस जग में पहुंचल बड़े। जौन जग मंडप रहे वो मंडप के सब देवता लोग नारी लोग परिक्रमा करते रहे। वही में भोला बाबा घुस के लगले परिक्रमा करे। तले देखी जे का होता वो जगह के श्राप रहे कि जौन मर्द औरत के भेष बना के यहाँ साचहू के मर्द हो जाइ हैं, औरत हो जाइ हैं। इन्हें भोला बाबा के धीरे धीरे समान बदलाए लगल श्राप के कारण। अरे धीरे धीरे बाबा के समान बदलाए लागल। धीरे धीरे बाबा के समान बदलाए लागल। धीरे धीरे भोला के समान बदलाए लागल। धीरे धीरे भोला के समान बदलाए लागल। सचहू के बाबा के स्थान जाने लागल। सचहू के बाबा के स्थान जाने लागल। जेने टोस भोला तो बेचैनी समय लागल। जेने बाबा हाथ फेरस सचहू के मेहरारू के हो गई रहे। अब भोला बाबा तो बड़ी फेर में पड़ले। लिखल बा कि बिरथा न जाहि देव ऋषि बानी। दुर्वासा ऋषि के श्राप रहे। वही श्राप के कारण भोला बाबा के सचहू के औरत के शरीर बन गई। लाज के मारे भगले भोला धोइले पतरी डगरिया। कुछ दूर आगे गइले बाबा हो। तले ब्रह्मा जी के पड़ल नजरिया। ब्रह्मलोक से ब्रह्मा जी जग देखे खातिर चल रहे। तले बिचही में दोनों जना से भेंट हो जाता। ब्रह्मा जी जब खूब सुंदर औरत देखनी तो देख के ब्रह्मा जी मोहित हो गई। चौहनी ब्रह्मा जी जिनके हम पाजा में पकड़ ली केहू रहे ना, अकेले अकेले दोनों जना रहे लो। लेकिन भोला बाबा छड़क के लगले भागे। ब्रह्मा जी कहनी के भाग जौन हट जौन सट। लेकिन भोला बाबा फेर में पड़ गए रहले का करस। लेकिन ब्रह्मा जी का कहनी कि अपना नेत्र से दृष्टि भोग कर देहनी। वो युग रहे, वो युग में आंख से लोग ताक दे तो ग्रह रह जाओ। जब ब्रह्मा जी दृष्टि भोग कर देहले तब भोला बाबा के बड़ी शर्म लागल कि हम पार्वती के बात मांगले रहती ते आज हो हमरा से जौन आज होता ही हो इतना। लाज के मारे भगले भोला धोइले एक डगरिया। भागत भागत बाबा गइले हिमगिरी के कगरिया। लाज के मारे भोला बाबा भागत भागत हिमगिरी पर्वत के गुफा में जाके बाबा समा गइले। श्राप रहे, उस श्राप के कारण बाबा के ग्रह हो गई रहे। जग जब खत्म हुआ तो पार्वती आई अपने घर को। घर में न जब भोला को पाई तो चिंता हुई भारी मन को। माता पार्वती चारों तरफ अगल बगल में खोजत तरी, लेकिन कहीं भोला बाबा के पता नहीं लगल।
चारों ओरिया अरे घूमत बाड़ी, अरे भोला जी के खोजत रे बाड़ी। ये किया हो मोरे रामा, ये किया हो मोरे रामा, कतही ना मिले भोला नाथ मेरा। ये किया हो रामा, ये किया हो रामा, कतही न मिले भोला नाथ मेरा। चारों तरफ खोजने लेकिन भोला बाबा कहीं ना भेटनी। माता पार्वती अपना दिव्य दृष्टि से देखनी तब पता लागल कि भोला बाबा के ऐसन ऐसन हाल हो गई बा। भोला बाबा हिमगिरी के खोह में जाकर लुकाइल बड़े। माता पार्वती खोजत खोजत वहां पहुंचली, जाना गुफा में भोला बाबा सुतर रहले। माता पार्वती पहुंचल बड़ी, जब भोला बाबा के दिन दशा देखली तो कहली कि सरकार कितना हम रउरा के माना कहनी, लेकिन रउरा हमार बात ना मननी। केतनो मनौनी नहीं मननी हमर बतिया ये स्वामी जी, तो कैसन होता दूर गतिया ए स्वामी जी। माता पार्वती यह गुफा के अंदर पहुंचल बाड़ी, कहली कि सरकार कितना माना कहनी, लेकिन रउरा हमार बात ना मनली। अरे ओइली जब गुफावा में बाबा के अरे फूलल रहे पेटवार, जीवा बाउर भइले गर्भ के, अरे गर्मी ना साहस, जीवा बाउर भइले। भोला बाबा कहनी कि पार्वती बड़ी समझौली, लेकिन तहार हम बात ना मनी जावना कि आज हम भोग पावतानी। ऊंचा खाला रहिया रे हमसे, अरे चलो न जाला, जीवा बाउर भइले। चलला पर अरे गोड़वा घास, जीवा बाउर भइले। हे पार्वती हमार मन दु कैसन दिन हो जाता, कबो कबो रही रही मन करे, अरे खाटा मीठा खोईती, जीवा बाउर भइले। पार्वती कहली कि सरकार तो गर्भवती औरत के लक्षण हो, जवना औरत के पेट में गर्भ रहेला ओकरा खाटा मीठा नरिया खपड़ा चबावे के मन करेला। भोला बाबा कहनी कि हे पार्वती तो ये हमारा लोग कैसे आ गई। तो माता पार्वती कहली कि रौरे नु ना मनमी, उ जगह श्रापित जगह रहुए, दुर्वासा ऋषि के श्राप रहुए, आ ओकर भोग रौरा मिलता। भोला बाबा कहनी कि कोनो एक उपाय करो। यह माता पार्वती जी भगवान विष्णु के लगे क्षीर सागर में पहुंचल बड़ी, जाके कहत तरी हे सरकार भोला बाबा के ऐसन ऐसन संगे दुर्घटना घट गई बा, कोनो एक उपाय करी। विष्णु भगवान कहनी कि एक उपाय हमारा लगे नहीं है, एक एक उपाय बा। विष्णु बोले पार्वती माना बात हमार, उन्हीं के त्रिशूल उठा के पेट दो उनको और फार। तू जा भोला बाबा के त्रिशूल उठा के वही त्रिशूल से उनकर पेट फाड़ दो। यह माता पार्वती हिमगिरी खोह में आई बड़ी, अब भोला बाबा के त्रिशूल से भोला बाबा के पेट फाड़ दिले बड़ी। पार्वती बड़ी दैया पति के पेटा फाड़ दे।
एगो ललानवा निकलल सुंदर ललानवा तो मंगल गवा दिलिए मंगल गवा दिलिए निकलल सुंदर ललानवा निकलल सुंदर ललानवा तो मंगल गवा दिलिए ललानवा तो मंगल गवा मंगल गवा मंगल गवा दिलिए वही भोला बाबा के पेट से नारद जी के जन्म भइल बड़ी उत्सव मंगल मनावल गई। यही जी कहानी के शेष रह गई। प्रेम से बोल दी नारद भगवान की।